कर्णाली प्रदेशया प्रमुख पर्यटन स्थलया रूपय् दुगु बुलबुले उद्यान विस्तारया ज्यायात तीव्रता ब्यूगु दु। उद्यानयात थप व्यवस्थित यायेत निर्माण यायेगु संरचना अन्तर्गत आः ताल विस्तारया ज्यां तीव्रता काःगु खः। तब्यागु ताल, मनोरम उद्यान व तब्यागु तालय् नियमित डुंगा सञ्चालन यानाः आन्तरिक तथा बाह्य पर्यटकतय्त आकर्षण यायेगु निंतिं ज्यायात तीव्रता ब्यूगु खः। डुंगा सञ्चालनय् हयेगु निंतिं तालयात 3.5 बिघा क्षेत्रफलय् विस्तार यानाः तालया पूर्वपाखे खाली दुगु भूभागयात कटान यायेगु सुरु याःगु दु। बुलबुले तालय् विगतय् नं पटक पटक डुंगा सञ्चालन याःसां नं नियमित धाःसा जुइ फयाच्वंगु मदु। तालया विस्तार पूवन कि धाःसा डुंगा नियमित सञ्चालन यानाः पर्यटकया आकर्षणया केन्द्र दयेकेगु वन तथा वातावरण निर्देशनालय सुर्खेतया निर्देशक शिवराम अधिकारीं धयादिल। कर्णाली प्रदेश सरकार गठन भइसकेपछि तत्कालीन भू तथा जलाधार व्यवस्थापन कार्यालयमा यो बुलबुले पार्क उद्यान जुन छ, त्यसलाई चाहिँ नि एक्सटेन्सन गर्नको लागि रकम विनियोजन भएको थियो। र त्यसको खास बुलबुले तालको चाहिँ नि पानी जुन निस्केको थियो, त्यसको पानी व्यवस्थित रूपमा चाहिँ अर्को ताल जुन बनेको छ, त्यो व्यवस्थित थिएन। त्यसलाई एकदम व्यवस्थित गराउने र एउटा रमणीय तालको रूपमा पनि विकास गर्ने, जसले गर्दा अब बायोडाइभर्सिटी कन्जर्भेसन पनि हुने र एउटा यो बनिरहेको ठुलो यो बजार एरियालाई एउटा उद्यानको रूपमा हेर्नको लागि मनमोहक ठाउँ भएकोले त्यसलाई चाहिँ सफा सुग्घर अनि राम्रो बनाउनको लागि त्यो पार्क चाहिँ अहिले एक्सटेन्सन गर्न लागि छ। विस्तारित ताल विगतया ताल स्वयाः स्वदुगं तःधं जुइ। अथे हे बुलबुले तालयात पर्यटनया प्रमुख गन्तव्य दयेकेत आपालं भौतिक संरचना थप यायेत्यनागु वय्कःया धापू दु। हिजो भू तथा जलाधार व्यवस्थापन कार्यालयले हेरिरहेको कार्यक्रम अहिले चाहिँ त्यो कार्यालय कर्णाली प्रदेश सरकारले चाहिँ खारेज गरेको हुनाले त्यो कार्यक्रम चाहिँ अहिले वन तथा वातावरण निर्देशनालयले चाहिँ नि हेरिरहेको छ। र यसमा हामीले विशेष गरी अहिले भइरहेको तालभन्दा तीन गुणा ठुलो तालको एक्सटेन्सन गर्ने र तालको बाउन्ड्रीमा चाहिँ, के अरे, बाटो हिँड्ने पाथ, ट्रेल भन्छौँ हामी, ट्रेल बनाउने। त्यो ट्रेलमा चाहिँ यो लगभग 15-20वटा जति हामी स्ट्रिट लाइट, यो सोलर लाइट राख्छौँ। र अहिलेको फर्स्ट फेजको कार्यक्रममा यो छ भने पछि चाहिँ अब हामीले यसलाई वरिपरि चाहिँ टेवा पर्खाल लगाउने र पाथ, अन्य पाथहरू पनि एक्सटेन्सन गर्ने कार्यक्रम चाहिँ रहेको छ। बुलबुलेया विस्तार यायेगु भाला अमर मजदुर जेबीं काःगु दु। विस्तारया सम्झौता जूगु 2076 असार 17 गते खः धाःसा गुलाया दुने विस्तारया ज्या क्वचाय्के माःगु दु। बुलबुले उद्यान ताल विस्तार 1 करोड 49 लख 46 द्वः व 205 तका व 15 गः ध्यबां ठेक्का सम्झौता जूगु खः। बुलबुले उद्यानया विस्तृत गुरु योजना निर्माण यानाः व्यवस्थित यायेत्यंगु खः।